जय जगन्नाथ रेडियो सुरभि 89.6 FM नदीगाँ दिव्य आत्मन समस्त को पंडित सुभाष चंद्र नायक अभिनंदन जनाऊँगी स्वागत जनाऊँगी नमस्कार जनाऊँगी। प्रभु जगतर नाथ जगन्नाथ जेमिति जगतर नाथ से हरि अनंत हरि कथा अनंता एमिति जड़े प्रभुंकर भक्तंकर चरित विषय मु आपण मानकु कहिबी। एमिति कथा प्रसंग जहाँकि चारि धाम भितरु गोटे धाम सहित जड़ित। एमिति आपण माने भारत वर्षर चारि धाम जानिचंती। प्रथम धाम बद्रीनाथ। ए आंचलिकता बादरे बद्री रे जेहेतु प्रभु विष्णु अछंती से बद्रीनाथ। सेमिति द्वारकानाथ से भी आंचलिकतावाद भितर आपण माने जानिथिबे। द्वारकारे रहुथुबारु प्रभु श्री विष्णु श्रीकृष्ण को द्वारकानाथ बोली कहा जाए। सेमती रामेश्वर रे रहुथुबा प्रभु विष्णु राम रूपरे से होउचंती रामनाथ। किंतु जगतर नाथ जगन्नाथ सी को आंचलिकतावाद भितर छंदी ही नांती। आज विश्व गर्व करुची ओडियार मौड़मणि जो ठाकुर। आज ओडियार गर्व ओडियार अस्मिता थिबा प्रभु जगतर नाथ जगन्नाथ आज सारा विश्वर समस्तंकर प्रिय हो पारिचंती। कारण समस्तंकर किछि आकार प्रकार अछि। गोस्वामी तुलसीदास लिखिथिबा कथा बिनु पद चलई सुनई बिनु काना तन बिनु परस ग्रहई विषु बाना। श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम। देखंतु जगतर नाथ जगन्नाथ को देखिले तांकर हाथ खंडिया तांकर पाद नाही हाथ नाही से जगत को उद्धार करुचंती। पाद नाही से सबु आड़ को जाउचंती। तांकर दांड बड़ दांड तांकर प्रसाद महाप्रसाद तांकर नेत पतित पावन तांकर पत्नी महालक्ष्मी जगत को जी अन्न जगाउचंती। किंतु तांको रूप को देखिले निराकार ब्रह्म को देखिले सेठी गणपतिंकर भक्त भावे ये मो गणेश ठाकुर। एठी जैन भी भावे विभोर हो जाए से भावे मो ये जैन तीर्थंकर की आ एठी बौद्ध मान सहित तो जगन्नाथ संस्कृति जड़ित हो जाइए। कहुए रथयात्रा प्रथमे करते बौद्ध सन्यासी माने करथिले तापर अवस्था जगन्नाथ संस्कृति सहित जड़ित हो गला रथयात्रा। किंतु एटी जी आसी सी पागल होती नानक कहतु कबीर दास कहतु श्री चैतन्य कहतु जी आसी पागल होती। कारण तांको रूप बोधे अधा गड़ा बोली सतरे तांकर इच्छा थिला एठी जदि गोटे निर्दिष्ट रूप दिया जाई थांता ना केही तांकु गणपति भक्त केबे भाबी न थांता ये गणेश ठाकुर मोर। एठी जेते बेले आसिले तुलसीदास सी देखिले मंदिर रे तो कहीं राम लक्ष्मण सीता नांती। किंतु प्रभु एमिति माया करचंती सी देखिचंती राम लक्ष्मण सीता को। गणपति भट्ट देखिले गणेश को। एठी नानक तांको इष्ट को देखिचंती। एठी जी आसीची तार निज इष्ट को देखिची। सेइथि पई से जगतर नाथ जगन्नाथंकर अति प्रिय जिनिसटे मु आपण मान पाखे कहूँ दिव्य आत्मन। आपण मैंने जानते जगन्नाथ भगवान विष्णुंकर अति प्रिय जिनिस हूँ तुलसी। किंतु तुलसी बाद आउ गोटे जिनिस अच्छी प्रिय जिनिस आपण मैंने जानते ये अधम आपण मान पाखे कहूँ जे प्रथम करी बड़ कथा नुहे। किंतु मु भावुची कथाटे आपन को भल लागिवो। कारण से लिखिंट आमर पारंपरिक भजन रे आपण मैंने शुणिथिबे से कथाटे तुलसी परी प्रभुंकर आउ अति प्रिय जिनिस कौन। आहे नीलगिरी तुम्भ श्री भुजे दयना केरी केरी आहे नीलगिरी। प्रभुंकर अति प्रिय जिनिस श्रीअंगरे माने विभूषित होई थांती। प्रभु तुलसी को जेमिति मस्तक धारण करिसंती तांको श्री भुजरे से धारण करिसंती दयना को। ए दयना केमिति प्रिय हैला प्रभुंकर तुलसी परी एते प्रिय हैला केमिति तो से बाबदरे आख्यायिकाटा आपण मानक पाखरे मु रखिबी। जेहेतु एटा किंबदंतीर कथा गजपतिंकर ना स्थानित होइनी एटा मादला पंजीरु कथाटे निया जाइछि। जगन्नाथ संस्कृतिर कथाटे निया जाइछि। एटा इतिहास ठारू आहुरी पुरुणा जोथिपाई गजपतिंकर नाम उल्लेख नाही। तेबे कहिबा कथा दिने गजपति बसी खेलुचंती पशा खेलुचंती। पशा खेलुतिला बेले शास्त्र किंतु कहिछि निजर लोकଙ୍କ सहित पशा खेलिबेनी। साधु वैष्णव हेबे जदि आपण तास खेलिबेनी पशा खेलिबेनी केबे लुडू खेलिबेनी निजर लोक सहित ए सब तो खेलिबा मना। तथापि जदि वैष्णव होइचंती साधु वैष्णव होइचंती जगन्नाथंकर भक्त होइचंती केबे खेलंतु ना ये खेल जोटा कि गजपति आज सेहीपरि एक परिस्थिति रे पड़ी जाइथिले।
ବସି ପଶା ଖେଳୁଛନ୍ତି। ସେପଟେ ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ଗୋଟେ ଅଘଟଣ ହେଇଛି। ମନ୍ଦିର ଖୋଲା ହେଇଯାଇଛି। ଭିତରଛୁ ମହାପାତ୍ର ଭିତରକୁ ଯାଇଛନ୍ତି, ତଳଛୁ ମହାପାତ୍ର ମଧ୍ୟ ଯାଇଛନ୍ତି, ସେବାୟତମାନେ ମଧ୍ୟ ଯାଇଛନ୍ତି। ଠାକୁରଙ୍କର ପହଡ଼ ଖୋଲା ଯାଇଛି। ଯେତେବେଳେ ଦେଖାଯାଇଛି ଯେ ରାତ୍ରି ବେଶ ହେଇଥିବା, ପହୁଡ଼ ହେଇଥିବା ସକାଳ ଠାକୁରଙ୍କର ଯେଉଁ ରାତିରେ ଯେଉଁ ଆଭୂଷଣ ପିନ୍ଧିଥାନ୍ତି, ଯେଉଁ ଅଳଙ୍କାର ପିନ୍ଧିଥାନ୍ତି, ସକାଳକୁ ତାକୁ ମଇଲମ କରାଯାଏ, ମାନେ କାଢ଼ି ଦିଆଯାଏ, କାରଣ ଠାକୁର ସକାଳେ ସ୍ନାନ କରିବେ। ତ ସେବକମାନେ ଯେତେବେଳେ ଦେଖନ୍ତି ତ ରତ୍ନ ସିଂହାସନରେ କ'ଣ ହେଇଛି, ଠାକୁରଙ୍କର ଖସି ପଡ଼ିଛି ଦିବ୍ୟ ଅଳଙ୍କାର, ମାନେ ପିନ୍ଧିଥିବା ଅଳଙ୍କାର, ରତ୍ନ ମୁକୁଟ, ତାଙ୍କ ମସ୍ତକରେ ଥିବା ରତ୍ନ ମୁକୁଟ ଭୂପତିତ ହୋଇଯାଇଛି। ରତ୍ନ ସିଂହାସନ ତଳକୁ ପଡ଼ିଯାଇଛି ସେ ରତ୍ନ ମୁକୁଟ। କଥା ଅଛି, ଯେବେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦିବ୍ୟ ଆଭୂଷଣ ଭୂପତିତ ହୁଏ, ତଳେ ପଡ଼ିଯାଏ, ତା ପରଦିନ ସେ ଅଳଙ୍କାରକୁ ଗଜପତିଙ୍କ ହାତରେ ଧରେଇ ଦିଆଯାଏ। କାରଣ ଗଜପତି ହେଉଛନ୍ତି ଆଦ୍ୟ ସେବକ ନା, ସିଏ କ'ଣ କରିବେ, ଯେମିତି ମନ୍ଦିର ଶୋଧ ହୋଇଯାଉଛି, ଯେମିତି ମନ୍ଦିର ରୀତିନୀତି ହେଉଛି, ପରିଷ୍କାର ପରିଚ୍ଛନ୍ନ ହେଉଛି, ମନ୍ଦିରର ନୀତି ନିୟମ ହେଉଛି, ହୋମଯଜ୍ଞ ହେଉଛି, ହୋମଯଜ୍ଞ ହୋଇସାରିବା ପରେ ଠାକୁରଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ସେ ଅଳଙ୍କାର ତାଙ୍କ ମସ୍ତକରେ ଚଢ଼େଇ ଦିଆଯିବ ବା ତାଙ୍କ ଶ୍ରୀ ଅଙ୍ଗରେ ଦିଆଯିବ। ଆଜି କ'ଣ କରିଛନ୍ତି ସେବକମାନେ, ଯେତେ ମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଯାଇଛନ୍ତି, ଠାକୁରଙ୍କର ଅଳଙ୍କାର ପଡ଼ିଯାଇଛି, ରତ୍ନ ସିଂହାସନ ତଳକୁ ପଡ଼ିଯାଇଛି। ନିୟମ ଅନୁସାରେ ସମସ୍ତେ ନେଇକି ଗଲେ ରାଜନଅର ଆଡ଼େ। ରାଜନଅର ଆଡ଼େ ଗଲାବେଳକୁ ଗଜପତି ବସି ଖେଳୁଛନ୍ତି ପଶା। ଯେତେବେଳେ ଗଜପତିଙ୍କୁ ଡାକିଛନ୍ତି, ବାରମ୍ବାର ସେବକମାନେ ଡାକିଛନ୍ତି, ମଣିମା ମଣିମା, ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ଏମିତି ଅଘଟଣ ଘଟିଛି, ଠାକୁରଙ୍କର ମସ୍ତକରେ ଥିବା এই ଯେଉଁ ଦିବ୍ୟ ଅଳଙ୍କାର ଭୂପତିତ ହୋଇଯାଇଛି, ତଳେ ପଡ଼ିଯାଇଛି, ଆଜ୍ଞାକୁ ନବା ହୁଅନ୍ତୁ। ମଣିମା କିନ୍ତୁ ଶୁଣୁଛନ୍ତି, ଶୁଣୁନାହାନ୍ତି। ଏମିତି ମଜି ଯାଇଛନ୍ତି ପଶା ଖେଳ ଭିତରେ ଯେ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି ଠାକୁରଙ୍କ କଥା ସେବକମାନେ କହୁଛନ୍ତି। ଇତି ଅବସରରେ କେତେ ସମୟ ଅତିବାହିତ ହୋଇଯାଇଛି। ସେବକମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି ମଣିମା ଯେ ଏତେ ଅନ୍ୟମନସ୍କ ଅଛନ୍ତି, ଯାହା ହେଲେ କିଛି ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନା। ଶେଷ ଥର ପାଇଁ ପୁଣି ସେମାନେ କହିଲେ, ମଣିମା କିଛି ଗୋଟେ କରନ୍ତୁ, ଠାକୁରଙ୍କର ରତ୍ନ ଅଳଙ୍କାର ରତ୍ନ ସିଂହାସନ ତଳକୁ ପଡ଼ିଯାଇଛି, ଆପଣ ନିଅନ୍ତୁ। ଆଜ୍ଞା, ମନ୍ଦିରରେ ପରବର୍ତ୍ତୀ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ନହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୌଣସି ରୀତିନୀତି ହୋଇପାରିବନି। ଏ କଥା କହିବା ଭିତରେ ଗଜପତି ହାତ ବଢ଼େଇ ଦେଲେ। ଆଉ ଯେତେବେଳେ ହାତ ବଢ଼େଇ ଦେଲେ, ସେବକମାନେ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲେ, ଅଳଙ୍କାର ଗଜପତିଙ୍କ ହାତକୁ ଦେଇଦେଲେ। କିନ୍ତୁ କେଉଁ ହାତ? ଗଜପତି ନିଜ ବାମ ହାତ ବଢ଼େଇ ଦେଇଛନ୍ତି। ବାମ ହାତରେ ଯେତେବେଳେ ଧରି ନେଇଛନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କର ଦିବ୍ୟ ଅଳଙ୍କାର, ମାନେ ଠାକୁରଙ୍କର ଯେଉଁ ତଳେ ପଡ଼ିଯାଇଥିବା ସେ ଅଳଙ୍କାରକୁ ଯେତେବେଳେ ବାମ ହାତରେ ଧରି ନେଇଛନ୍ତି ନା, ଏଥର ପ୍ରକୃତିସ୍ଥ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ଗଜପତି। ମୁଁ କ'ଣ କଲି? ଖେଳ ସେଇଠି ବନ୍ଦ ହୋଇଗଲା। ସ୍ତବ୍ଧ ହୋଇଗଲେ ସିଏ। ମୁଁ କ'ଣ କଲି ଆଜି? ମୁଁ ଆଜି ମୋ ବାମ ହାତରେ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦିବ୍ୟ ଅଳଙ୍କାରକୁ କାହିଁକି ଧରିଲି? ଏଇ କଥା ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ଗଜପତି। ଖେଳ ତ ବନ୍ଦ ହେଲା। ଆଖିରୁ ତାଙ୍କର ମାନେ ଲୁହ ଦୁଇ ଟୋପା ଗଡ଼ି ପଡ଼ିଲା। ମୁଁ କେତେ ବଡ଼ ଭୁଲ କଲି। କାହିଁକି କହିଲେ? ଆମେ କଥା ପ୍ରସଙ୍ଗରେ କହନ୍ତେନି, ଏଇ କଥା ତ, ଏଇଟା ମୁଁ ତ ଏଇଟା ବାଁ ହାତରେ କରିଦେବି। ଆମେ ଯେଉଁ କଥାକୁ ଅତି ଛୋଟ ନଗଣ୍ୟ ବୋଲି ଭାବନ୍ତି, ତାକୁ ଆମେ ବାମ ହାତରେ ତୋଲନ୍ତି ନା। କିନ୍ତୁ ଗଜପତି ଆଜି ନିଜକୁ ଦୋଷୀ ସାବ୍ୟସ୍ତ କଲେ। ମୁଁ କେତେ ବଡ଼ ଭୁଲ କଲି। ଆଉ କିଏ କାମ କରିଥିଲେ ମୁଁ ତାକୁ ଦଣ୍ଡବିଧାନ କରିଥାନ୍ତି। କ'ଣ କରିବି? ହାତ ଟେକିଦେଲେ। ହେ ବଳିଆର ଭୁଜ, ଜଗନ୍ନାଥ ମହାବିଷ୍ଣୁ ବଳଭଦ୍ର ସଦାଶିବମ୍ ସୁଭଦ୍ରା ବ୍ରହ୍ମଶକ୍ତିଞ୍ଚ প্রণমামি পুনঃ পুনঃ প্রণমামি পুনঃ পুনঃ জগন্নাথ কেবলম জগন্নাথ কেবলম। ଗଜପତି ଏଥର ମହାମନ୍ତ୍ରୀକୁ ଡକେଇଲେ। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଆସିଲେ, ପଚାରିଲେ, ଯେହେତୁ ରାଜାଙ୍କ ଠାରୁ ସବୁଠୁ ଅଭିଜ୍ଞ ଥାନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀମାନେ ନା, ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ କହିଲେ ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ଗୋଟେ ଅଘଟଣ ଘଟିଯାଇଛି। ମୁଁ କେତେ ବଡ଼ ପାପୀ, ମୁଁ ଅଧମ ଗୋଟେ ଆଜି ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଇଛି। ମହାମନ୍ତ୍ରୀ ତ କଥା ଆଗରୁ ଶୁଣିଥିଲେ। ଏଥର ଶ୍ରୀମୁଖରୁ ଯେତେବେଳେ କହୁଛନ୍ତି ମଣିମା, ମହାମନ୍ତ୍ରୀ ଶୁଣିଲେ। କହିଲେ, ମୁଁ ସବୁ ଜାଣିଛି ମଣିମା, ଆଉ ଆପଣ ନ କହିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ରାଜ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଠାରୁ ଜାଣିସାରିଲିଣି, ସେବକମାନଙ୍କ ଠାରୁ ଜାଣିସାରିଲିଣି, ସେବାୟତଙ୍କ ଠାରୁ ଜାଣିସାରିଲିଣି। କ'ଣ କରିବା? ଏବେ ତ ଦିବ୍ୟ ଅଳଙ୍କାର ଠାକୁରଙ୍କର ଅଙ୍ଗ ଲାଗି କରିଦେବା। ସେଇଆ ତା ତ ହେଇଯିବ। ଅଙ୍ଗ ଲାଗି ହେଇଗଲା। ପ୍ରଭୁଙ୍କର ଅଳଙ୍କାର ଯେଉଁଠି ଲାଗିଥିଲେ ତାଙ୍କ ମସ୍ତକରେ ସେଇଠି ତ ଲାଗିଲେ। ରୀତିନୀତି ଅନୁସାରେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ପନ୍ନ ହେଲା। ହେଲେ ମନକୁ ବୁଝେଇ ପାରିଲେ ନାହିଁ ଗଜପତି। କାହିଁକି? ଗୋଟେ କଥା ଦିବ୍ୟ ଆତ୍ମନ୍, ଆମେ ଯେତେ ଭୁଲ କରୁଛେ, ଆମେ ଆଜି ସମସ୍ତେ ଭାବୁଛନ୍ତି ଆମେ ଜ୍ଞାନୀ, ବହୁତ ପଣ୍ଡିତ। ଆମ ଭୁଲକୁ ଲୁଚାଇବା ପାଇଁ ଆମ ପାଖରେ ଅନେକ ଯୁକ୍ତି ଅଛି।
जी भूल करुच्ची सी ता भूल को लुचेवाई ता पाखे एत ज्ञान अच्छी जे सी लुचेई दौची किंतु कहले देखी ये ज्ञान ये कथाटा को लुचेले आमर 100टा भूल हुए। शास्त्र कहे भूल करी जे मानी जाए सी सतरे मनीष आउ भूल करी जे न माने सी प्रकृत असुर। को असुरंकर सिंह बोली दीटा नथिला असुर माने ही निज दोष को लुचेई दियंती हेले सेही मनीष भाग्यवान सेही मनुष्य को प्रभु दिव्य कृपा दे था जी निज भूल को स्वीकार करी जाए। सतरे दोष स्वीकार करने ठारू बड़ माने प्रायश्चित किसी ना आम अनेक प्रायश्चित करती हिंदू शास्त्र अनेक कथा अच्छी ए कथा जिते बुझेले भी महामंत्री बुझेले मणिमा आपण जिते अनुताप कले यथेष्ट हो गला आउ आपण को किए दंड दब आपण तो उत्कल खंडर मालिक आपण होती कलिंगर मालिक ये उत्कलर मालिक निज मुहरे आपण 100 थर दोष स्वीकार कर सारे माने आउ किछि असुविधा नहीं आपण से कथाटा को भूली जातु मन भितर रखी ए कथा किंतु गोपन रे रखिले राजा केबे भूली पारिलेनी। थका मन चालो जीवा चका नयन देखिबा थका मन चालो जीवा चका नयन देखिबा शंखनाभि मंडल रे बेनी नेत्र पखाड़ीबा थका मन चाल जीवा चका नयन देखिबा। एमिति किछि दिने गला दिने गजपति महामंत्री को डकैले। महामंत्री गोटे कथा कहबी बोली अनेक दिन भाविची। महामंत्री पचारिले कहिले आज्ञा कहतु कौन किसी जदि मो पाखर किसी आवश्यक परामर्श किसी नबार थाए मु देवी। महामंत्री को गोटे कथा मणिमा कहले गजपति कहले जानिचंती निशब्द राति रे मो कक्ष भीतर को जिते बेले मो झरका खोला थाए गोटे हाथ मो कक्ष भीतर को प्रवेश करू थाए राति 2टा 3टा यहीटा प्राय अमावास्या संक्रांति पूर्णिमा रे ही संगठित होउची गोटे हाथ मो झरका दे भीतर को आसुची कौन करा जीवो। महामंत्री कहले मणिमा आपण कौन सतरे डरुचंती युद्ध क्षेत्र रे आपण युद्ध करिवे आपण होचंती जगन्नाथंकर खाली प्रथम सेवक नुहंती आपण त्राणकर्ता माने लक्ष लक्ष ओडिया आपण त्राणकर्ता आपण कौन डरी जाउचंती बोले सतरे महामंत्री मु डरी जाउची गोटे कथा होता कौन करते गोटे मत किसी परामर्श दिंतु। महामंत्री कहले आसुथिबा अमावास्या राति रे जदि आपणकर किसी आपत्ति न थाए ताले मु आपणक कक्षरे रही पारिबी एहा ही चाहूथिले मणिमा चाहूथिले गजपति। अमावास्या दिन राति आसिला से दिन मणिमांक कक्षरे उपस्थित रहिले महामंत्री रहिले राजा बाहर रहिले। ठीक रात्रि 12टा परे बा गोटाए मध्यरात्रि परे हठात सतुक सत गोटे हाथ कक्ष भीतर को पशि आसिला। से कक्ष भीतर को जो पशि आसिला काल विलंब न करी उजागर थिले महामंत्री निजर धारुआ तीक्ष्ण अस्त्र रे गोटे चोट पकेले। देखिबा एटा अशरीरी कि सशरीरी जदि एटा कायायुक्त शरीर कि कौनसी स्पिरिट किंतु सेटा थिला गोटे कायायुक्त शरीर जीवंत शरीर हाथटे कटी राजा कक्ष भितर पड़ा रक्त जुड़ुबुड़ हो गला राजा कक्ष। यह देखि मंत्री मध्य आश्चर्य हो गले एटा तो जड़े जीवंत लोकर हाथ आउ चिन्हिबा परी लगुच कहार ही पारे ये हाथ। बाहर कोलाहल शुभिला राजा पड़िचंती तांको हाथ हणा हो जाइछि कौन करिवे। कोलाहल शुणी जेतेबेले बाहर को पळै आसीचंती महामंत्री आसीचंती ना देखिले निजे करिथिबा ए कर्म कौन कली पाद तले पड़ी गले। महामंत्री तले पाद तले पड़ी जाइछंती गजपतिंकर गजपति चिंता करुचंती एते कष्ट रे एते जंत्रणा रे मध्य माने टिके हसी देइचंती ओठरे हस आसीची काहेकि ना मु भूल करिथिबा प्रजा मान को दंड देइची आज मु जदि मो दंड मु निजे निजे न पाइबी मु जेहेतु अलंकार ठाकुरंकर अलंकार मु बाहा हाथ रे रखिची अवज्ञा करिची पाप करिची मोर तो गोटे पनिशमेंट दरकार ना एथिपाई गजपति मन को बुझेई देले। आउ महामंत्री एति कष्ट पाइले राजा को पाद तले पड़गले मन दुख करतुनि आपण मो पाद तले आपण पड़ा दरकार नहीं समस्ते जानतु एठी राजा भी भूल कले दंड पाइबे। यापर महामंत्री मु आपण को अनुरोध करुच्ची राति पाइबा परे ए हाथटा नहीं राज उद्यान
आपण मैंने जोटा बर्तमान गोपाल बल्लभ मठ कहींपारे केतेबेले राखी पूर्णिमारे जातु आपण जगन्नाथ को तो सीटी जो मुक्ति मंडप झुलेबार सुजोग पाइपर साक्षात जगन्नाथ गोपाल बल्लभ मठ थरे गम्मा पूर्णिमा बलदेव जन्म उत्सव जातु से राज उद्यान जोटी आमर कथाटा आगू को जाऊँगी बढ़िया जाऊँगी से जो राज उद्यान राजांकर बाम हाथ जो कटा जाइतिला सेटा गोटे समाधि दिगला आउ समाधि रे लिखि दिगला राजांकर बाम हाथर समाधि जी देखिबो से जानिबो एठी राजा भी भूल कले दंड पाती एमिति किछि दिन गला परे मंदिर को बुलिबा को जाइचंती आज गजपति निजे जाइचंती जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे क्षितिरति विपुल तरे तब तिष्ठति पृष्ठे धरणी धारण कीण चक्र गरिष्ठे केशव धृत कच्छप रूप केशव धृत कच्छप रूप जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे। आज गजपति मंदिर को बुलिबा को जाइछंती हाथ नथिबा गजपति बाम हाथ नथिबा गजपति जोड़ हस्ते किपरि बा प्रणाम करिवे हे जगदीश आपण को प्रणाम करिया पई गोटे हाथ तो मु काटी देइछि प्रभु किंतु गजपति आज देखिले मंदिर श्रीमंदिर केते सुंदर बासुची आहा केड़े अपूर्व बासना कि सुवास पचरा गला पुष्पालक सेवक मैंने जो मैंने सजाऊे प्रभु को आज किसी नुआ पुष्प आसी कि प्रभु को श्री अंग को लगी कराई कि पुष्पालक सेवक कहले नहीं प्रतिदिन जो पुष्प आसे जो फूल आसे आम से सजईचु गजपति को मन बुझिलानी सबू फूल तन्न तन्न करी से परखिले सबू फूल तो पुराणा सबू फूल तो चिन्हा हेले एमिति नुआ बासना आसुची कोठू ता भितरु ना गोटे जगह गोटे सबुज रंगर पत्रटे थिला से पत्र रे हाथ मारिदेले गजपति आहा से जो बासनाटा मंदिर को रत्नवेदी को माने रत्न मंडप को श्री गुमुट द्वार पर्यंत जगमोहन पर्यंत भासी आसुची जो बासना ताकू से पत्र गोटे पत्रु ही आसुची आपको जानापी पचारे पुष्पालक सेवक मानक से कहले आगे आम जानू आम फूल चढ़ईचु ए पत्रटा आम देखी नाऊ गजपति ये चिंता कले एत सुंदर पत्र माने से गछटा को देखा पड़ो गले कौटी ना राज उद्यान जोटी गजपतिंकर हाथ समाधि नहीं से स्थान को गले समस्ते सेठी पहुँचले पुष्प जो फूल गछ गुड़िक अच्छी सबुतिर परखा गला कौटी से पत्र भी कौटी पाइले ना कौटी भी से पत्र मिलला ना ताले से पत्र आसिला कौठू आसिला प्रभु तापरे जड़े कई राज कर्मचारी चलीगला जो समाधि दि जाइए दिव्य आत्मन राजांकर जो माने समाधि दि जाइए बाम हाथर समाधि से समाधि उपरे गोटे लता माड़िला परी गोटे छोटिया गछटे आउ से गछरे अविकल से ही पत्र 4-5टी पत्र जड़े ता भीतर पत्रटे छिड़े आनिला आउ देखिला से ही बासना ही गजपति को देला गजपति जो पत्रटी को नेले अविकल से ही बासना जानिचंती गजपति खुशी हेबा परिवर्ते एथर रागी उठिले संसार रे अंध कथाटा तो सरीजीव आपण मैंने शुणुचंती दयनार सृष्टि केमिति होइछि सृष्टि आरंभ रे नथिला माने चिंता करंतु संसार रे अंध किए अंध कह जाए राजा अंध जहाँ बुझी ना सेया आउ किए अंध कहले प्रेम अंध आउ गोटे अंध पानी अंध जदि आपणक घर कौन सी नदीबंध अंचल एक आपण मैंने बेसी अनुभव करें गरीब लोकटे घर करी बंधटी से जगार भांगनी एमती किसी कही हेनी सी भी अंध पानी अंध राजा अंध आउ प्रेम अंध सतरे आज राजा अंध हो गले कहले डाक से जी फूल तोलिकी देइछि अर्थात माली की डाक माली आसिला हाथ जोड़ीदेला प्रभु को स्मरण कला आज्ञा मणिमा मो कौन होइछि मो द्वारा किसी भूल होइछि कि कहलो ए पत्र श्रीमंदिर को गला केमिति राजा गर्जी उठिले आउ जेतेबेले माली देखिला फूल
बोले आज्ञा मु एपट को आसीनी आज्ञा मु तो फूल तोड़ा लोक मु एपट समाधि पीठ को केबे आसीनी कहले तेबे पत्र गला केमिति तुमको दंड मिल दंड पुणी प्राणदंड अरे या नहीं जाओ बंदीशाल रख आगामी दिने 2 दिन भितर आपको आम फाँसी दबा या मृत्युदंड दबा यही समय रे बंदीशाल को तो नहीं गले मालीटी को माली बंदीशाल प्रार्थना कला केड़े सुंदर भजन आम ओडिया संस्कृति सहित रही ए अधम सुभाषर कथा जदि आपण मैंने भी कौटी शुणी था गोटे कथा आपण मान कहबार भी प्रतिश्रुति देवी जगन्नाथ संस्कृति सहित एते भजन अच्छी जेते अणु ओडिया गायक आम ओडिशा आसुचंती ना रथयात्रा हेरा पंचमी कार्यक्रम हो कि से रथयात्रा कार्यक्रम को आसुचंती एते भजन बोधे कौन ठाकुरों पर लिखा जाइनी सतरे आज माली दुखटे जनाऊँगी सालबेग लिखिं पदे गीत आपण मैंने सालबेग ए भजन भी शुणी थे हरि ओम लगाइले दिन बंधु लागिबी कूले भासी जाऊछि जले भासी जाऊछि जले लगाइले दिन बंधु लागिबी कूले भासी जाऊछि जले भासी जाऊछि जले गजराज चिंता कला अगाध जले प्राण जीवार बेले ताडाक शुणिल लक्ष्मी पसार खेले भासी जाऊछि जले भासी जाऊछि जले हे बलियार भुज मो संसार तुमको लगिला प्रभु मोते तो राजा फाँसी दंड मृत्युदंड देवे किंतु मो परिवार मु किछि भूल करिनी आज्ञा आपण तो सर्वांतर्जामी आपण अंतर्जामी मु आपण को खोलिकी कहवा कौन पड़ो मु कौन से पत्र नहीं न नहीं बा नहीं सबू कथा आपण जानिचंती मु भी कहीं से भूल करी हऊ है राजा तो मते मृत्युदंड देवे मो परिवार लगिला प्रभु आउ आपण जदि न लगेबे कूल आउ किए लगेब अंतत मो पिला मानकु साहा हिथिबे राति से दिन एमिति घटना घटिला जानिचंती राति रे गजपति को राजा स्वप्न रे कहउचंती देख गजपति तमे मोर प्रथम सेवक हो पार मते मन प्राण रे वचन रे भल पाउथुबा अनेक भक्त मोर अछंती ता भितरु ये माळीटी अन्यतम मंदिर से जो फूल पठेइची ताकू भी प्रेम भाव में तोलू थाए मो भजन गाऊ थाए मंदिर को सी पठे दिए किंतु से पत्रटी सी पठेनी से अंचल को भी से जाइनी मु किंतु से पत्र निजे चोरी करके आनी आपण मैंने जदि केतेबेले जाउचंती पुरी रे एई दयना प्रसंग दयना चोरी कथाटा आपण सेठी पचारिबे सेवक मानकु पचारिबे जगन्नाथ वल्लभ को आसुचंती प्रभु जगन्नाथ केमिति आसुचंती मु तो कहिबी एतर स्वप्न रे कहिले गजपति को कहिले प्रभु कहले जानिचंती से जो पत्रटी जो नूतन गुळमटे सृष्टि होईची नूतन उद्भिदटे सृष्टि होईची तार सृष्टिकर्ता मु मोर आजि ठारू तुलसी जेमिति प्रिय मोर यही जो वृक्षटी नुआ करी सृष्टि होईची यार ना दयना ये दयना मोर अति प्रिय हम मो श्री अंगरे श्री भुजरे शोभा पाइब दिने ये मो श्री अंगरे न लागिले मते भल लागिबनी तमे गोटे काम कर ताकू क्षमा कर दियो बंदी मुक्ति कर ताकू छाड़ी दियो से निर्दोष बिचरा सी किछि भूल करी नाही राजांकर निद भांगी गला आउ गोटे कथा कहले स्वप्न रे कहीगले आज श्रीमंदिर को सबुदिन से दयना जीव ए दयना चाष चारिआडे मु निश्चित भाव में दयना सृष्टि करेबी यार क्रम विकास हम चारिआडे दयना सृष्टि होती आज भी आपण मान गाँव भी दयना वृक्ष थी दयना भी आपण तुलसी परी प्रभु पाखे लगौथे जदि लगौ ना निज गाँव जगन्नाथ मंदिर में प्रभु को तुलसी जमी दौरान आपण मैंने दयना देवे निश्चित भाव में देवे एवं यही कथाटा जगन्नाथ संस्कृति सहित जोड़ा हो गला तापर दिन प्रभु निर्देश रे सी तो मुक्ति पाइला माली मुक्ति पाइला जगन्नाथ संस्कृति रे कथाटे जोड़ा हो गला जानिचंती जगन्नाथंकर जो कौन स्नान यात्रा केवल आसंती दारू विग्रह आउ जेते सब कार्यक्रम रही ठाकुरंकर
ମନେ କରନ୍ତୁ ନରେନ୍ଦ୍ରରେ ଯେଉଁ ଆମ ଯାଉଛନ୍ତି ଚାପ ଖେଳି ଖେଳିବାକୁ, ଆଉ ଦାରୁ ବ୍ରହ୍ମ କ'ଣ ଯାଇପାରୁଛନ୍ତି କି? ଦାରୁ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ସାକ୍ଷାତ ସ୍ୱରୂପ ମଦନ ମୋହନ। ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ରଥରେ ମଦନ ମୋହନ ବିଜେ କରୁଛନ୍ତି, ରଥଯାତ୍ରାରେ ଆପଣ ଦେଖିଥିବେ। ତବ ମଦନ ମୋହନ ଯାଆନ୍ତି ଚାପ ଖେଳି କରିବା ପାଇଁ। ଦୋଳେ ଚ ଦୋଳ ଗୋବିନ୍ଦ ଚାପେ ଚ ମଧୁସୂଦନ ରଥେ ତୁ ବାମନ ଦୃଷ୍ଟା ପୁନର୍ଜନ୍ମ ନ ବିଦ୍ୟତେ। ସେଇ ମଦନ ମୋହନ ଆଜି ବି ସେଇ କଥାଟା ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତି ସହିତ ଯୋଡ଼ା ହେଇଗଲା। ଆଉ ପ୍ରଭୁ ନିଜେ ଚୋରି କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, କାରଣ ଏ ଯେଉଁଦିନ ସୃଷ୍ଟି କରିଥିଲେ ଚୋରି କରିକି ଆଣିଥିଲେ ତ, ଦୟଣା ଚୋରି କରିକି ଆଣିଥିଲେ ସେଦିନ ସେ ରାଜ ଉଦ୍ୟାନରୁ ପ୍ରଭୁ। ସେଇ କଥାଟା ବି ମଧ୍ୟ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତିରେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଛି। ପ୍ରଭୁ ଯାଉଛନ୍ତି ଦୟଣା ଚୋରି କରିବା ପାଇଁ। ଜଗନ୍ନାଥ ବଲ୍ଲଭ ମଠ ସେଇଠି ଦୟଣା ଚୋରି କରିକି ଆଣିକି ଦେଉଛନ୍ତି, ଦାରୁ ବିଗ୍ରହଙ୍କୁ ଦେଉଛନ୍ତି। ନିଜେ ଚୋରି କରୁଛନ୍ତି, ନିଜେ ପିନ୍ଧୁଛନ୍ତି। ଦିବ୍ୟ ଆତ୍ମନ୍ ଏମିତି ଠାକୁର କେଉଁଠି ଅଛି? ଭାବରେ ଡାକିଲେ ସିଏ ପୁରା ଭାବଗ୍ରାହୀ। ଭାବରେ ଡାକିଲେ ସେ ଭାବ ଶୁଣନ୍ତି। ଅଭାବକୁ ଦୂର ତର୍କେ ବହୁ ଦୂର। ସତରେ ତର୍କ କଲେ କେହି ପାଏନି। ଆଜି ବି ଅଲୌକିକ ଘଟଣା ଅନେକ ଘଟୁଛି। ଏ ଅଧମ ସୁବାସ ଅନେକ ଅନୁଭୂତି ତ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ନେଇକି ରହିଛି। ମୁଁ ଯେତିକି କଥା ବି ପ୍ରଭୁଙ୍କ ବାବଦରେ ଜାଣିଛି, ଆଜି ବି କେତେ ଅଲୌକିକ ଘଟଣା ଘଟୁଛି। ପ୍ରଭୁ କାଳିଆ ଗୋସାଇଁ, ତାଙ୍କୁ ତ କୁହାଯାଇଥାଏ ଜଗତର ଜଣେ ମାଲିକ। ସିଏ ଶାନ୍ତ। ଶାନ୍ତ ମାନେ କ'ଣ? ମାଷ୍ଟର, ଯାହାକୁ ଆମେ ଇଂଲିଶରେ କହିବା। ଆଉ ଯାହା ଚାକରକୁ ସର୍ଭାଣ୍ଟ, ଆମେ ସମସ୍ତେ ସର୍ଭାଣ୍ଟ, ଆମେ ସମସ୍ତେ ଚାକର। ଜଣେ ସିଏ ହେଉଛନ୍ତି ମାନେ ମାଲିକ। ସେଥିପାଇଁ କବି ବ୍ରଜନାଥ ବଡ଼ଜେନା ଗୋଟେ ପଦ ଲେଖିଛନ୍ତି, ସତରେ ସିଏ ରୂପରେ ଏମିତି ରୂପକାନ୍ତି ସିଏ। ଭଜ ମନ ଜଗନ୍ନାଥ କଳା ମୁଖକୁ ରେ, ଭଜ ମନ ଜଗନ୍ନାଥ କଳା ମୁଖକୁ। ପାଇବୁ ପରମାନନ୍ଦ, ପାଇବୁ ପରମାନନ୍ଦ, ପାଇବୁ ପରମାନନ୍ଦ ସୁଖକୁ ରେ। ଭଜ ମନ ଜଗନ୍ନାଥ କଳା ମୁଖକୁ ରେ, ଭଜ ମନ ଜଗନ୍ନାଥ କଳା ମୁଖକୁ। ଯେତେ ଟେନସନ୍ ଆସୁଛି, ଆପଣଙ୍କର ବିପି ବଢ଼ିଯାଉଛି, କେତେବେଳେ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ପାରମ୍ପରିକ ଭଜନରୁ ଗାଇକି ଟିକେ ଦେଖନ୍ତୁ ତ। କେତେ ବ୍ରଜନାଥ ବଡ଼ଜେନା ପରବର୍ତ୍ତୀ ପଦରେ କହୁଛନ୍ତି, କେତେ ସୁନ୍ଦର ଅଧର ତାଙ୍କର। ଅରୁଣ ରଙ୍ଗ ଅଧର, ନାଲି ଅଧରକୁ ଟିକେ ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆଉ କେଉଁଠି ତାଙ୍କ ଚକାଚକା ଆଖି ସବୁବେଳେ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଟିକେ ନାଲି ଅଧର, ତା ତଳକୁ ଟିକେ ଚାହିଁ ଦେଉନାହାନ୍ତି। ସେ ଯେଉଁ ଚକାଚକା ଆଖିର ତଳକୁ ଟିକେ ଚାହିଁ ଦିଅନ୍ତୁ। ଅରୁଣ ରଙ୍ଗ ଅଧର ଦିଶେ କେଡ଼େ ମନୋହର, ଅରୁଣ ରଙ୍ଗ ଅଧର ଦିଶେ କେଡ଼େ ମନୋହର। ହସୁଥିଲା ପ୍ରାୟ ଦିଶେ ପାଖକୁ ରେ। ଭଜ ମନ ଜଗନ୍ନାଥ ଚୌବାହାକୁ ରେ, ଭଜ ମନ ଜଗନ୍ନାଥ କଳା ମୁଖକୁ। ସତରେ ସେ ଅଧର ସବୁବେଳେ ହସିଲା ପରି ଲାଗୁଛି। କୁହାଯାଏ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଖିପତା ନାହିଁ। କାହିଁକି ନାହିଁ କହିଲେ? ସେ ସଦା ଜାଗ୍ରତ ଅଛନ୍ତି। ଜାଗ୍ରତ ଅଛନ୍ତି ବୋଲି ଏ ଜଗତ ରହିଛି। ସବୁ ଠାକୁରଙ୍କର ଆଖିର ପତା ଅଛି, ପଲକ ପଡ଼ୁଛି। ପ୍ରଭୁଙ୍କର କାହିଁକି ପଡ଼ୁନି କହିଲେ? ଯେଉଁଦିନ ପଡ଼ିବ ସେଦିନ ପ୍ରଳୟ ହେଇଯିବ। ଆଉ ତାଙ୍କ ହାତ ସେ ଟେକିକି ରଖିଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ କୁଣ୍ଢେଇବା ପାଇଁ ନା। ପ୍ରବଳ ବିପୁଳ ବାହା ଟେକିବା ଭଙ୍ଗି କି ଚାହା, ପ୍ରବଳ ବିପୁଳ ବାହା ଟେକିବା ଭଙ୍ଗି କି ଚାହା। ଯାହା ତଳେ ରଖନ୍ତି, ଯାହା ତଳେ ରଖନ୍ତି, ଯାହା ତଳେ ରଖନ୍ତି ଅରକ୍ଷକୁ ରେ। ଭଜ ମନ ଜଗନ୍ନାଥ କଳା ମୁଖକୁ ରେ, ଭଜ ମନ ଜଗନ୍ନାଥ କଳା ମୁଖକୁ। ଆଉ କ'ଣ? କରୁଣାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଢାଳେ ପଙ୍କଜ ନୟନ। ମନ୍ଦିରରେ ଯେତେବେଳେ ଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି ତ କରୁଛନ୍ତି, ରଥଯାତ୍ରାରେ ସେଇଥିପାଇଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଉଛନ୍ତି, ପତିତମାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଉଛନ୍ତି। ବିଧର୍ମୀ ଆମେ ଯାଉ କହୁଛନ୍ତି ହିନ୍ଦୁ, ଅଦର ଦେନ୍ ହିନ୍ଦୁମାନେ ତ ଦର୍ଶନ କରିପାରୁନାହାନ୍ତି ନା। ତ ଅଧିକନ୍ତୁ ଅନ୍ୟ ଧର୍ମାବଲମ୍ବୀ ପାଇଁ ସେ ରଥଯାତ୍ରାରେ ଆସୁଛନ୍ତି। ସତରେ କରୁଣାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ, ତାଙ୍କୁ ଦେଖିଦେଲେ ହାତ ଟେକିଦେଲେ, ଦୁଇ ହାତ ଟେକିଦେଲେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ। ସେ ତ ସବୁ କଥା ଶୁଣନ୍ତି। ତେବେ କହିବା କଥା, ଆମ ଭକ୍ତିଟା ସେତେ ଜୋର ହେଉନି। ଯଦି ସତରେ ଜୋର ହେଇଯାନ୍ତା, କାହିଁ କହିଲେ? ଆମେ ପାଠ ପଢ଼ିଛେ ତ, ଆମେ ଭାବୁଛନ୍ତି ଏ ଯୁଗରେ ଗୋଟେ ଅଲୌକିକ ଶକ୍ତି କ'ଣ ଅଛି,
କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ ଆମେ ଭାବନ୍ତି ଯେତେବେଳେ ରୋଗୀକୁ ଡାକ୍ତର ଫେରେଇ ଦେଉଛନ୍ତି ନାଇଁ ସେତେବେଳେ ସେ କହୁଛନ୍ତି ଏବେ ଭାଗ୍ୟ ଭରସା ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ହାତ ଟେକି ଦିଅ, ପରମାତ୍ମାକୁ ହାତ ଟେକି ଦିଅ। ସେତେବେଳେ ଆମେ ହାତ ଟେକି ଦିଅନ୍ତି। ଆଉ ଯଦି ବି ପ୍ରଭୁ ଶୁଣିଯାଆନ୍ତି ନା ସିଏ ପ୍ରଚାର କରନ୍ତୁ ସତରେ ଜଗନ୍ନାଥ ଅଛନ୍ତି। ଏମିତି ତ ଅନେକ ଅଲୌକିକ ଘଟଣା ଘଟୁଛି। ଆଜି ଶୁଣିଲେ ଯେଉଁ କଥାଟି ଆପଣ ଦୟଣା ଚୋରି, ଆପଣମାନେ ସେ ଦୟଣକୁ ପ୍ରିୟ କରନ୍ତୁ। ନିଜ ଗାଁରେ ଥିବା ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରକୁ ଆପଣ ଦୟଣା ଦାନ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ବାଡ଼ିରେ ଦୟଣା ଥାଏ ଦାନ କରନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ପାରୁଛନ୍ତି ପୁରୀକୁ ବି ଦେବା ପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ଦୟଣା ଦିଅନ୍ତୁ। ସେଇ ଦୟଣା ପ୍ରିୟ ଜଗନ୍ନାଥ ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ, ସମସ୍ତଙ୍କୁ ସୁଖରେ ରଖନ୍ତୁ। ସର୍ବେ ଭବନ୍ତୁ ସୁଖିନଃ, ସର୍ବେ ସନ୍ତୁ ନିରାମୟ, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। ओम शांति शांति शांति।